भौजी के नाम लेथे नहीं। हाँ। तान एकदम मोर पोटा नहीं। हाँ। एती के ओती हो जाथे। चुप। ते बला भाई भौजी ला। ले न भैया, ते बला ना। मैं बलाहूँ। रोमांटिक वाला बलाबे। हाँ। ए भौजी वो, ओ। भौजी वो। भौजी। ऐ हो। मोर सही सती नारी। मोर सही सती नारी कोनो नइ हे भैया गा। मोर सही सती नारी कोनो नइ हे गा। मोर सही सती नारी कोनो नइ हे भैया गा। मोर सही सती नारी कोनो नइ हे गा। तोर सही सती नारी कोनो नइ हे भौजी वो। तोर सही सती नारी कोनो नइ हे गा। 12 महीना में ऐ सुनत हस भैया? हाँ। 12 महीना में 12 झन ला मनाथंव भैया। वाह, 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 वाह। मोर सही सती नारी कोनो नइ हे गा। 12 महीना में 12 झन ला मनाथस भौजी, तोर सही सती नारी कोनो नइ हे वो। बंद कर। अरे का होगे भैया? बंद कर तोर नाटक ला। अरे नाटक ला? ए का होगे? बने सुग्घर बात ला बतात रहेंव मैं हा। का तमाशा लगा दिया? अरे का तमाशा होगे ते मैं कथस गा? मैं अभी मीटिंग बलाहूँ पूरा गाँव वाला मन ला। अरे हाँ दाई, काबर मीटिंग कथे गा? हाँ, का कहत हे? ए, का कहत रहे हो? 12 महीना में 12 झन बनाहूँ कथे। अरे हाँ दाई, भगवान झूठ मत बोलाय हमला। हम अइसन नी कहेन गा भैया। का के? ए, 12 महीना में 12 झन ला मनाथों अइसे केहेंव भैया। यार, कहा तो दे, बनाथों कहिके। मनाथों केहेंव मोर बड़े भैया। बात ला पहिली सुन ले भैया। हाँ। मन मा गुन ले। हाँ। तेकर बाद कोनो बात ह समझ आथे भैया। ओसन बात नी कहत रहेंव गा। कइसे? कइसे? ए, साल भर में 12 महीना होथे। हाँ। अउ 12 महीना में होथे। 12 ठन देवी देवता के तीज अउ त्योहार आथे मोर भैया। उही बात करत रहेंव। जइसे सावन में हाँ। शंकर भगवान ला, बइला वाले। ओकर बाद भादो में गणेश भगवान ला, मुसवा वाले। अई ओकर बाद कार्तिक भगवान ला, मोर वाले। अई तोर वाला नहीं गा, मयूर वाला ल केहेंव गा। अई पगला हस गा, कइसे कइसे गोठियात रथस। कइसे? अउ ओकर बाद ना माता दुर्गा के पूजा करे बर मैं जात हूँ कहत रहेंव भैया। चल का का समझ लेस गा? इही बात ला कहत रहेंव। अउ का कथों जानथस? का? सावन महीना सुनउला मनाथों भैया, भादो महीना म दाऊ। सावन महीना सुनउला मनाथस भौजी, भादो महीना म दाऊ। सावन महीना सुनउला मनाथों भैया, भादो महीना म दाऊ। समझे भैया? हाँ भौजी। 12 महीना में 12 झन ला मनाथों भैया, मोर सही सती नारी कोनो नइ हे गा। 12 महीना में 12 झन ला मनाथस भौजी, मोर सही सती नारी कोनो नइ हे वो। तोर सही सती नारी कोनो नइ हे वो। तोर सही सती नारी कोनो नइ हे वो। तोर सही सती नारी कोनो नइ हे वो। ए, जइसे ढंग ले सब्बो देवी देवता के पूजा करथों मोर भैया। हाँ, हाँ। अउ ते का का समझ ले रहेस गा? ए भैया हो, हाँ। सुनो ना, एक ठन बात कहूँ तो गलत तो नहीं समझहू? नहीं, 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 बिल्कुल बिंदास। ए भैया हो, ये तोरे भाई हरे? हाँ, मोरे भाई हे वो। तोरे भाई हे? हाँ। कइसे बड़ा अजीब टाइप के हे गा तोर भाई हा? हैं? बड़ा अजीब टाइप के हे। बॉयलर खाथे ना। अइसे? हाँ। भगवान हा बुद्धि बांटत रहिसे, हाँ। त ये कहाँ रहिस गा? ये हा जियो टावर खोजत रहिसे। अई हाय, तेकरे सेती फूले हे का गा? अई, सुन न भैया हो, हाँ। तुमन आज मोर गाँव म हो, आओ। मड़ई माने बर, हाँ। ते एक काम करहू ना। कइसे? घर डहन आहू। मैं आहूँ, मैं। एला त मती लाबे भैया। नहीं, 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 I am going to तुम्हारे घर। नहीं, एला त मती लाबे ते हा। ते जरूर आबे भैया। अउ एक दू कौंरा बासी पेज खा के जाहू भैया हो। अउ जात हों घर डहन, पीके बाबू आहे घर में। ए रे, फिर तो लन फन बोलत हे ना। का बोल देंव? कोन पी के आहे तुम्हर घर में? कोन पी के आहे? आई, ओसन नी कहत हों मोर भैया, पीके बाबू आए हवे डोंगरगांव डहन ले। अच्छा। हाँ, मड़ई घूमे बर आए रहिस हवे। मैं कोन पी के घुस गे कहा जी तुम्हर घर में? काकर हिम्मत हे? आई, ओसन बात नहीं करो भैया, जात हों, पीके बाबू आए हे, ओकरो सेवा सत्कार करे लगही बेचारा, गजब दिन में आए हवे। हाँ भौजी, ठीक हे, जा। जा व्यवस्था कराबे। अउ ते तो मती आबे। व्यवस्था करबे भौजी, जा। ते तो मती आबे केहेंव ना। कस बे लफरहा, हैं? का? भौजी ह किहिस मोला आबे कहिके, ते काबर पूछ पूछ मारत रहे बे? काबर की? वाह। ते हा बिहाता हों, मैं कुंवारा हों, ते हा। वाह। भले सुन ना। हैं? अउ कस जी ते हा कहत रहे कि खेती म मजा नहीं हे, जैविक खेती करबो, अइसे कहिके कहत रहे, कोन सा खेती हे बता ते? हाँ, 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 अच्छा पकड़े, अच्छा पकड़े, अच्छा काम के बात पकड़े। हाँ। हाँ का भैया, मैं नहीं। हाँ। बात ला रखे हों। कइसे? इहिचे बरबसपुर के सरपंच कना। हाँ, हाँ। मैं कहेंव, हाँ, अच्छा। महोदया, हाँ। इस साल धान के खेती नहीं करेंगे। अच्छा। काबर की? हाँ। धान के खेती में फायदा नहीं हे भैया। त का में फायदा हे जी? अरे नहीं हे ना। कइसे? धान ला बोबे त, हाँ, ट्रैक्टर वाला ल देस। हाँ। खत्तू कचरा वाला ल देस। अच्छा। दवाई वाला ल देस। हाँ। बाचिस ते बनिहार ल देस। हाँ। अउ बेचबे त घलक 1800 रुपया। हाँ। ओकर ले नी बढ़े। अच्छा। मैं सरपंच ला सलाह देंव। हाँ। मैं कहेंव कि सरपंच महोदय, हाँ। इस साल हम कइसे? बरबसपुर में, हाँ। सुकसी की खेती करेंगे, सुकसी। अरे बाप रे, सुकसी के? क्या धड़ाधड़ सुकसी हे। ओहो, किस टाइप के जी? बता देंव मोर योजना ला एकदम मैं फटाफट। अच्छा। कइसे करना हे भैया, बतात हों। कइसे? पहिली मस्त नहीं? हाँ। डड़ई। हाँ। कोतरी। अच्छा। हे नहीं? हाँ, हाँ, हाँ। अउ टेंगना। हाँ। ये सबो ला एकदम फंदाना हे। मतलब, फांदा में। हाँ। अच्छा। अउ ओला फंदा के बाद, हाँ। लानना हे घर में। अच्छा। घर में लान के कोटना में 3 दिन ले दबिया देना हे। कोटना में? अरे बाप रे। ओकर बाद ओला निकाल के छानी में सुखा दे। हाँ, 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 हाँ। ओकर बाद ओला भूंज दे। अच्छा। भूंजे के बाद ओकर एकदम राख असन होही नी, पेरा असन करकर ले। हाँ, हाँ, हाँ। एकदम कुरकुरा गा। अच्छा। ओकर बाद ओला एकदम मस्त नी सान दे। हाँ, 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 हाँ। एकदम अइसे रोटी रांधे असन। अच्छा। एकदम अइसे सान दे। हाड़ा नहीं गड़ही बे? नहीं गड़े ना, कहाँ के हाड़ा रही ओमे गा? अच्छा, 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 अच्छा। ता हाड़ा गड़ही तो हेलमेट नहीं लगा लेबे। ओकर बाद साने के बाद नहीं। हाँ, हाँ, हाँ। ओमे मस्त जीरा के अउ टमाटर के खट्टा। अइसे करत ले। ओहो। ओमे डाल दे। हाँ। ओकर बाद उही बना रबे, साने रबे नहीं। अच्छा। तेकर अतरी बड़ बड़ बाटी बनाबे। मतलब यही वाला? हाँ, अइसे वाला। हाँ, हाँ, हाँ। अइसे वाला बाटी। अच्छा। अब बाटी बना के बाद नहीं। हाँ। उही बाटी ला। अच्छा। फेर ओमे ना। हाँ। उही बाटी के सुकसी बनाबे। अच्छा। फिर से। हाँ, हाँ, हाँ। टेंगना। हाँ। रुदई कोतरी बना लेबे। अच्छा। ओकर बाद गोदियानी मन ला बलाबे। मतलब गोदी वाली मन ला? हाँ। अच्छा। अउ खेत ला कस के मताबे एकदम। हाँ, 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 हाँ। लद्द फद एकदम। लद्दी पोटा। ओकर बाद गोदी वाली मन ला कबे, देखो वो दाई हो। हाँ। मुड़ी मुड़ी ल कोचको। हाँ। मुड़ी मुड़ी से कोचकाबे। हाँ। ओकर बाद नहीं, हाँ। यूरिया खत्तू, रखड़ खत्तू। हाँ। दे दबादब देबे। हाँ। अउ होई ना ते आदमी खत्तू ल घलक दे देबे। अरे बाबो, खतरा होथे रे वो तो। ओकर बाद भैया खत्तू मारे तहन देख, हाँ। एक हफ्ता में। का, का? चैलेंज करत हूँ। कैसे? का सुकसी सुकसी फरी है। बाप रे। एक पेड़ में 100 ठन सुकसी गारंटी। जा। ओहो। हाँ। खतरनाक होही का? अरे खतरनाक सुकसी। त सुन ना, हाँ। सुकसी कुंटल कतिक रही यार? सुकसी के वैसे कुंटल 18 में, अउ 3600 रुपया रही। 3600 रुपया? हाँ। अउ बोनस घलक देवाहू? बोनस घलक देवा देबो हम, देवाबो भैया। हाँ। हमर सरकार रही तब भाई। सुन ना, हाँ। एकर से अच्छा अउ काम है। का, का? का काम बताओं? बता। कुछ नहीं करना है। हाँ? लेकिन 75,000 नौकरी है, मतलब एक महीना में। बाप रे। हाँ। हाँ, काय? है? का काम? कुछ नहीं करना है। हाँ। बाल्टी ल धरना है। अच्छा। अउ एक ठन फरिया ला। हाँ। अउ तार मन ला अइसे पोंछना है। वो गली वाला ला? हाँ। भैया, मैं ऊपर अउ बीच के लगा। हैं? ऊपर अउ बीच वाला मैं पोंछों। त सुन ना, हाँ? ऊपर के में 25,000 है। हाँ। अउ बीच के में ना 1 लाख है। हाँ, त मैं 1 लाख वाला ला, बीच के ला पोंछों। अउ सुन ना, सबो ल धरबे ना अइसे, हाँ। त 3 लाख है। अरे 10 लाख है। मैं अइसे धर लूँ। त सुन ना, हाँ? अइसे कर, का? त ये पारा के तार ला पोंछ, मैं ये पारा के तार ला पोंछथों, ठीक है? घर के ला? हाँ। अउ हो जी तहन घर घर के तार ला पोंछ दे। हाँ, ठीक है। ले चल। ले चल। चल, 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 चल।